ये हमर यादगार के लिए वीडियो बनात हन संगवारी हो, हमर मन के सुरता के लिए हमन ह ये वीडियो बनात हन। माँ बाबू मन पहली बार मुंबई शहर आए हे। एकदम मस्त खाए बर, सोए बर, आराम करे बर, टीवी देखे बर बहुत अच्छा है बेटा। संगवारी हो, हमन ह नाश्ता करत हन। हाँ, ठीक है, कर कर नाश्ता। नमस्कार और जय जोहार आप सबो संगवारी मन ला। मैं और मोर पूरा परिवार अभी मुंबई शहर में हवन संगवारी हो। आज मुंबई शहर में हमर दूसरा दिन हरे। तारीख के बात करौं तो आज है 8 अक्टूबर और हमन ह पहुँचे हन यहाँ 7 अक्टूबर के। तो आज दूसरा दिन हरे हमर मन के मुंबई शहर में और घूमे बर अभी जाना है हमन ला। नाश्ता पानी खवई चलत हे, तो आप मन ला मैं ह दिखाहूँ जेन जगह में हमन ह रुके हन, जेन होटल में रुके हन, वहाँ के रूम टूर कराहूँ आप मन ला संगवारी हो। बिल्कुल आप मन बने रहू। ये हमर यादगार के लिए वीडियो बनात हन संगवारी हो, केवल हमर मन के सुरता के लिए हमन ह ये वीडियो बनात हन। माँ बाबू मन पहली बार मुंबई शहर आए हे और ये सब पल ला हमन ह बाद में जब देखबो तो अच्छा लगही, यादें साथ लेके जाना है और कुछ नहीं, ठीक है। चलो तो ठीक है संगवारी हो, आप मन ला देर ना करते सीधा मैं ह रूम टूर करात हूँ। सेंट्रल मुंबई के नेशनल होटल में रुके हन हमन ह और ये चौथा फ्लोर है। हमर मन के बात करबो तो रूम ए तरफ एक ठन है 403 और ए तरफ है 405। बेल लगे हुए हैं, ये दे, और ये दरवाजा लॉक होथे, तेला बजा के ये दे सुनाई देथे, फिर दरवाजा खोलथे। ये 405। नाश्ता आ चुके हे, पूड़ी हे और जूस, सब्जी, कलिंदर, ये दे। तो यहाँ से रूम स्टार्ट हो जाथे, नाश्ता खवाई चलत हे सबके। और ये एला अपन ह निकाल देबो तो पूरा लाइट बंद हो जाही, वाईफाई लगे हे। ये है, ये नहानी बाथरूम, वेस्टर्न टॉयलेट लगे हुए हैं और ये तरफ वॉश बेसिन, ये दे, गरम पानी, ठंडा पानी दोनों मिलथे यहाँ। ये दे, एक मग्गा बाल्टी, ये दे दो ठन बेड है, एक डबल और एक सिंगल। अब ये मन ह नाश्ता खावत दोनों झन। मिठावत गा इहाँ के नाश्ता पानी ह। अच्छा लगत गा। अच्छा लगत हे। कलिंदर हे। खरबूज, पपीता। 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 ये ला होटल वाला मन ह ब्रेकफास्ट फ्री में देथे, ऐसे बतात रहिस ओमन ह, तो नहीं लगे एकर चार्जेस। और रूम किराया बहुत है भाई। ये देखो, बढ़िया साफ सुथरा है रूम ह। अब ये तरफ खिड़की भी है, ये दे, देख सकते हो आप मन ह, बड़े बड़े बिल्डिंग है और टीवी लगे हुए है, ये दे, टीवी देखत हे बाबू मन ह, वाईफाई है, ये तरफ एसी भी है, ये दे, एसी है, एसी है दे। एसी के साथ साथ फ्रिज भी है दे, अलमारी, अलमारी भी दे गए हैं। और ये तरफ ये दे दर्पण है बड़े से, महू दिखात हूँ आप मन ला। ठीक है, तो बढ़िया है, ऐसे रूम है, कोई दिक्कत नहीं है। हाँ, बढ़िया सब चीज़ मिलत है सुविधा। कैसे माँ? हाँ, एकदम मस्त। खाए बर, सोए बर, आराम करे बर, टीवी देखे बर बहुत अच्छा है बेटा। हाँ, ये रूम है। हाँ। सबके सुविधा है। सबके सुविधा है। तो रूम ला भी आप मन ला दिखा देता हूँ। और ये तरफ जो है, ये दे, ये मन सब तैयार होवत हे, देख सकत हो आप मन। हाँ, सेम वही पैटर्न में ये भी है, है ना? ये अलमारी, फ्रिज, है ना? कपड़ा टांगे के ये भी दे है, है ना? सब जैसे जतर कतर पड़े हे सब सामान ह संगवारी हो, काबर कि अब हमन तैयार होके घूमे जाबो ना, तो ये सब ला अभी नहीं सकेलत हन। टीवी यहाँ भी है। संगवारी हो, हमन ह नाश्ता करत हन। हाँ, ठीक है, कर कर नाश्ता, भूख लगत ना सुबह सुबह। ए रे, सब झन हन हमन ह। तो हमर ये यादगार के लिए वीडियो बनात हो कि आप मन ला बताए हो, सुरता रही मुंबई से हमन छत्तीसगढ़ चल देबो, अपन गांव, अपन भिलाई। तो देखबो ये वीडियो ला तो याद आ जाही। कैसे मनीषा? ये का है, जूस? का सब्जी है? आलू चना। आलू चना। ये तरफ भी खिड़की है। अरे कुछ भी है, ऐसे तो है। तो संगवारी हो, आप मन ला दिखा रहे मैं हमन यहाँ रुकेन ओला, और बस और कुछ नहीं रहिस हे, यही दिखाना रहिस आप मन ला। अब वीडियो ला आखिरी करत हों मैं, हाँ, बने रहो हमारे चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।